रायपुर के मौसम विभाग ह आज का बतावत हे, आवव जानन मौसम समाचार म। रईपुर के मौसम विभाग आज फेर कहत हे कि राज्य के कई स्थान म हल्का हल्का पानी गिरही। छत्तीसगढ़ के बस्तर संभाग के अधिकतम तापमान थोकिन बाढ़े हवय अउ न्यूनतम तापमान पूरा छत्तीसगढ़ के उही हवय, जेन पाछू दिन रहिस। सबले जादा तापमान 34 डिग्री सेंटीग्रेड रायगढ़ के रहिस अउ सबसे कम तापमान 15.6 डिग्री सेंटीग्रेड कवर्धा के हवय। प्रदेश के एक दू स्थान म गरज चमक अउ वज्रपात के साथ पानी गिरइया हे। रईपुर शहर के बारे म मौसम विभाग बोलत हे कि आजोच रातकुन पानी गिर सकत हे। रईपुर के अधिकतम तापमान 33 डिग्री सेंटीग्रेड अउ न्यूनतम तापमान 22 डिग्री रही, अइसे कहत हे। ए हाल हे हमर राज्य के मई के महीना म। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।